क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्त्वाय धीमहि तन्नः चन्द्रः प्रचोदयात्। सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सोमं प्रपद्यये। दधिशङ्खतुषाराभं क्षीरोदार्णवसम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भोर्मुकुटभूषणं। नमश्चन्द्राय सोमाय येन्दवे कुमुदबन्धवे विलोहिताय शुभ्राय शुक्लाम्बरधराय च। त्वमेव सर्वलोकानाम् आप्यायनकरः सदा क्षीरोद्भवाय देवाय नमः शङ्करशेखर। युगानां युगकर्ता त्वं निशानाथो निशाकरः संवत्सराणां मासानाम् अमृतूनां तु तथैव च। गृहाणां त्वमेकोऽसि सौम्यं सोमकरप्रभुः औषधीपतये तुभ्यं रोहिणीपतये नमः।